जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद डेली व्लॉग में आप सबके स्वागत है। और अभी बज के 9 बजने वाला है और मैं आज वीडियो अपलोड नहीं करे हूँ। मैं हाँ वीडियो ही नहीं बनाए हूँ कल मैं, तो नहीं अपलोड करे हूँ। और मैं हो गए नहा के रेडी और हमन अभी कहाँ जात हन पहुँचे के बाद बताऊँ, लेकिन अभी तो टाइम ही हमन ला जाए में। और देखो मैं मेहंदी पारे में देखो कैसे बताऊँ, अरे इधर से देखो, और ये हाथ में भी ऐसे में देखिएगा उल्टा हो जाता है जो भी हो। और बहुत सारा सामान मन पूरा फैले हे, हमन पैकिंग वैकिंग कर डरे हन। बस मम्मी यही और पापा, तहान 11 बजे तक हमन निकल जाबो, 11-12 बजे मतलब ऐसे। और मैं यहाँ अंडा आलू और भात बनाहूँ, सुबह नाश्ता नहीं बनाहूँ, काबर देर हो जाही ऐसे करके, नहाना वहाना पैकिंग करना सब ला, त हो गया। और देखो गिफ्ट मन ला ले जाना है पूरा, त वो मन ला भी पकड़बो, बोरी में भर के रखेन। पता है जोरन के जितना भी सामान है ना पूरा बोरी में भरे हैं। और मोर बाल नहीं सूखे और भूख लगत हे, लेकिन मोला गाड़ी सूट नहीं करे, मैं कैसे करूँ, उल्टी हो जाथे मोला, पता नहीं मोर का हाल होही ते। और काम धाम में बिलई हो गई, बिलई काली काली, ता उतना इंटरेस्ट नहीं हो शादी में, पता है रंग मन पूरा वो हो गया, ढकता गाना हो गया। अता और दीदी मन खाना खा डरिस हे, अंडा आलू और भात और लाडो भी अंडा खाइस हे। और ऊपर में ही उमन ह त मोला बुलाथे खाना खा के ऊपर में आ ऐसे करके, त मैं खाऊँ नहीं, सीधा थोड़ा से लेके जाऊँ खाना ला ऊपर में और खाऊँ वहीं पे। साथ हूँ मैं यहाँ, बाद में मैं तो संगवारी हूँ, रेडी हूँ। संगवारी हो, मैं पहुँच चुके हूँ शादी घर में और मतलब 9:45 बजे निकले, 10:45 या 10:30 हो रहिस ना, तो हमन निकले रहेन और पहुँचे बहुत टाइम हो गए है, लेकिन वीडियो बनाए के मन नहीं होत रहिस, थक गए रहेन। त 3:20 हो गए और अभी वीडियो शूट करत हूँ। और आज चुलमाटी है तो चुलमाटी जाना है और देख के जान लो बहुत फैले है घर, हाँ, काबर अभी शादी घर है ना, तो वैसे तब मैं सब धान नहीं दिखलाऊँ, अपन दिखलात हूँ। और आज चुलमाटी है तो चुलमाटी जाहूँ ना तो ओकर वीडियो बनाऊँ। संगवारी हो, यहाँ ना नेटवर्क के बहुत ज़्यादा प्रॉब्लम है, अगर मैं वीडियो अपलोड नहीं कर पाऊँ ना, अगर ये बाई चांस वीडियो अपलोड हो जाही ना, और अपलोड हो जाही ना, तब मोर वीडियो अपलोड करे में देर होही, यहाँ नेटवर्क के प्रॉब्लम है तब मैं यहाँ भिलाई जाए के बाद या फिर मोर से कंफर्टेबल जब मोर से वीडियो अपलोड होही ना, तब मैं यहाँ वीडियो अपलोड करूँ। ता सपोर्ट जरूर करो संगवारी हो। और अभी मैं संगवारी हो, ये लगिन धरिस ना ओकर मतलब प्रसाद हरे, और लगिन धरिस ना ओकर फोटो भी है कुछ कुछ, ओला भी एडिट करके डाले हूँ, तो देखो संगवारी हो आप मन ह। हो गया बस। संगवारी हो, ये लड़का मन के तरफ वाले के मतलब शादी के कार्ड हरे, जो हमन ला भेजे रहिस लड़की वाले मन ला। तो देखो लाडो कैसे आइसक्रीम खा, दिखला दे तो लाडो, दे दे संगवारी मन ला भी। क्या खा रही बेटी? दे दे। ठंडा दे दो, क्या है? ठंडा भी लगा, देखो कैसे खावत हे। दिल खा दे, दे, दे। उसने नहीं खाया बेटी। दे दे संगो। ये दे। 10 बजे का टाइम। जाना, जाना। अरे देख तो, हमन कहाँ हन, बता तो दे, बता ना। जय बोल दे, जय जोहार। जय बोल दे, जय। जय, राधे राधे कर दे, राधे राधे कर। राधे कर, चल दोनों हाथ। राधे, राधे राधे। दोनों हाथ से राधे राधे करो, चलो। राधे राधे करो। चल राधे राधे बोल, राधे राधे। खुद हम्मा देखो, तो हम्मा कहाँ जाती दादा? कहाँ है बताओ? मोमोज। धर दी, धर, धर। संगवारी हो, ये बगल वाले घर बारात आ रहिस ना, ओकर रहिस, मतलब बारात परघाय ल जात रहिस ना, त ओकर वीडियो रहिस, त मैं बनाओं परघाइस तेला, अउ जात रहिस तेला बनाओं, त देखो आप मन, ठीक। कैसे हो? कोई आते ही नहीं है। ए देख, कुर्सी है, देख। मम्मी देख, बैठ पे। मम्मी देख तो, ए दे लाडू। बुआ ल देख। फटाका, फटाका, फटाका सुन के डर्रा गे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हूँ आप सब बढ़िया हो, मस्त हो, हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद डेली ब्लॉग में आप सबके स्वागत है। और आज है 6 मई, मई है और 5:30 बज चुके हैं और मैं वीडियो का एंडिंग करत हूँ, मतलब वीडियो का एंडिंग करहूँ मैं। हाँ, वीडियो बनाए हूँ जो शादी में गे हूँ बहुत सारा, तो वीडियो बनाए हूँ, एडिट भी करे हूँ। तो वो वीडियो मतलब बस बना दिए हूँ, लेकिन स्टार्ट भी नहीं करे हूँ, मतलब बोले भी नहीं हूँ जय जोहार, ना एंडिंग भी नहीं करे हूँ कुछ भी। तो मैं हाँ आज मैं बता दूँ कि मैं हाँ 24 मई को, 24 अप्रैल को मैं हाँ चुलमाटी में गे रहूँ। मोर चाचा के लड़की के शादी होत रहिस हे रोशनी, तो ओकर शादी में गे रहूँ। तो चुलमाटी के और हल्दी के, मैन के, सब के बहुत सारा वीडियो बने हे मोर पास, विदाई के, चौथिया के, और चौथिया भी गे रहे तो कहीं कहीं, तो सबके वीडियो बने हे। तो वो वीडियो मन ला मैं एडिट ही नहीं करे हूँ। और उतना दिन से 24, मतलब ऐसे रहिस हे 24 अप्रैल से लेके ना अभी तक बहुत सारा वीडियो मोर पास हो गए हे, तब मैं वीडियो मन ला डाले नहीं हूँ। और एक एक ठो मतलब चुलमाटी के या फिर कुछ के ना, हर चीज़ के दो दो तीन तीन पार्ट ऐसे बनही ना, एक पार्ट में तो नहीं हो सके, और वीडियो ही ऐसे लंबा लंबा बने हे, हर चीज़ जैसे भी बन सकिस मोर से थोड़ा बहुत मैं वो करे हूँ, बना दे हूँ। त वो वीडियो मन ला एडिट करे हूँ। और हर दिन मोर ब्लॉग आप देखे मिली संगवारी हो। आज 6 मई है ना, तो कल 7 मई को मैं मतलब ये वीडियो ला भी मैं डालहूँ 7 मई को सुबह 9 बजे। और आप मन कमेंट करके बताहू, मैं वीडियो ला एक दिन में दो वीडियो डालूँ कि एक दिन में एक ही वीडियो डालूँ। मोला मतलब इतना सारा वीडियो हो गए ना कि मैं कैसे डालूँ, मोला समझ ही नहीं आत रहिस हे। और अभी भी समझ नहीं आते, फिर भी ना अब थोड़ा थोड़ा डालत जथों ना, तब वो ही डालहूँ, तभी मतलब वो काम खतम होही वीडियो वाले, वरना खतम नहीं हो पाही। त ओकर वजह से मैं वीडियो मन ला डालहूँ कहात हूँ। त आप मन कमेंट करके बताओ कि कौन सा टाइमिंग में डालों और एक दिन में सुबह शाम दो टाइम वीडियो डालों कि एक टाइम वीडियो डालों, वहू ल बताओ आप मन ह। और कमेंट जरूर करो संगवारी हो, काबर इतना मेहनत से इतना करके वीडियो बनाए हन, हर चीज़ मतलब जितना बन सकिस ओतना मैं वीडियो बनाए हूँ। तब कमेंट शेयर भी करो संगवारी हो। और मैं ज़्यादातर ना ओरिजिनल वॉइस ही रही, मैं हा वॉइस ओवर बहुत कम करूँ, लेकिन ये वीडियो में ना जो वीडियो बनाए हूँ ना, ये मैं वॉइस ओवर करे हूँ और करत भी हूँ, बहुत सारा करूँ भी। पर कुछ कुछ जगह में डबल मतलब आवाज़, बैकग्राउंड आवाज़ ज़्यादा आए हे ना, त मोला वो करे लगी वॉइस ओवर, तब मैं वॉइस ओवर करूँ। त संगवारी हो, आप मन ला वीडियो अच्छा लगी तो like, comment, share and subscribe जरूर। वीडियो में पहली बार आहू तो बेल आइकन के बटन ला जरूर प्रेस करो। और आज की वीडियो बस अतने दूर तक, बाकी।